खादम में 10 हॉक्स इंस्टीट्यूट ऑफ फ्रीलांसिंग पारां पहिरीं सालियाना प्राइज़ विरहाइण जी तक़रीब थी। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुल्ला बिहण मूजिब इदारे पारां सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि जे 150 खां वधीक शागिर्दनि ऐं शागिर्दियाणनि पास आउट कयो। इंस्टीट्यूट में हसान बाबर कमाली जी अॻवानी में उस्ताद सर्च इंजन ऑप्टिमाइज़ेशन 2D एनिमेशन ऐं फ्रीलांसिंग सिख्या ॾेई रहियो हो। तक़रीब में पास आउट थींदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दियाणनि में शील्ड ऐं सर्टिफिकेट विरहाया विया, जंहिंमें CEO जी कैटेगरी में पहिरीं टॉप फ्रीलांसर्स जो अवार्ड मोहम्मद दानिश ख़ान खे ॾिनो वियो। राव अरीबा खे बि अवार्ड ॾिनो वियो। हुन बि हिकु साल में $5000 कमाया। पाकिस्तान जे नाले वारे फ्रीलांसर CEO सुल्तान ऑफ मुल्तान आमिर इक़बाल ऐं ॿियनि वीडियो लिंक जे ज़रिए तक़रीब खे ख़िताब कयो ऐं फ्रीलांसिंग शोबे में कमु कंदड़नि खे तरजीह ॾिनी। आख़िर में टफ टीम जे मेंबरनि जहांगीर कुरैशी, शहरियार कुरैशी, सफ़वान अंसारी, सरमद फरीद ऐं ॿियनि पारां महिमान ख़ासि ज़हीरुद्दीन बाबर कमाली ऐं हसान कमाली खे सिंधी टोपी ऐं शाल जो तोहफ़ो ॾिनो वियो। हसन भरिसां गर्ल्स टीचर मुक़ररु न थियण ख़िलाफ़ मासूम ॿारनि TO फीमेल ख़िलाफ़ एहतजाज कयो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर ज़ाहिर कुनरानी मूजिब यूनियन काउंसिल बहादुरपुर जे ॻोठ अब्दुल करीम कटोहर जे ॻोठाणनि पंहिंजनि ॿारनि सां गॾु गवर्नमेंट गर्ल्स प्राइमरी स्कूल अब्दुल करीम ख़ान कटोहर जे अङण ते TO फीमेल ठुल ख़िलाफ़ एहतजाज ऐं नारेबाज़ी कई। हुननि सेशन जज जैकमाबाद खान नोटिस वठी स्कूल में टीचर मुक़ररु करण जी अपील कई। देहर की लॻ गवर्नमेंट प्राइमरी स्कूल रसूल बख्श लाशारी बुनियादी सहूलतुनि खां महरूम, ॿारड़ा तालीम जे ज़ेवर खां महरूम। स्कूल जी इमारत ज़बून बणियल आहे, जंहिं करे ॿारड़ा स्कूल जे अङण ते तालीम हासिल कनि था। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर रतन लाल मूजिब शागिर्दनि हसनैन अली, फरहान अली, फ़हीम अली, तैमूर अली ऐं ॿियनि जो चवणु आहे त ॻोठ जा केतिराई ॿार स्कूल जी इमारत ठीकु न हुजण करे स्कूल नथा अचनि। स्कूल अंदरि फर्नीचर जी बि खोट आहे। हुननि चयो त स्कूल खे बुनियादी सहूलतूं फ़राहम करे तालीम मुतासिर थियण खां बचाई वञे। खैरपुर भरिसां कुंभ थाणे जी हद ॻोठ नसीर ख़ान चाकराणी वासी औरत खे हिकु हफ़्तो अॻु तशदुद करे ज़हर पीआरे बेदर्दी सां क़त्ल करण वारे वाक़े ख़िलाफ़ प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर मोहसिन भट्टी मूजिब मुज़ाहिरे जी अॻवानी औरत जे मासूम पुट हसनैन शाह, बहादुर अली शाह, सैयद हाकिम अली शाह, ताहिर अली, ख़ादिम हुसैन मेहताब, रजब शाह ऐं ॿिया करे रहिया हुआ। मुज़ाहिरीन चयो त दरगाह सैद बचल शाह बुखारी जे गादी नशीन इलाइक़े जे बासर जवाबदार सैयद अली मदद शाह कुझु ॾींहं अॻु पंहिंजी घरवारी मिसमात बीबी मुनवर बतूल शाह खे घर अंदरि तशदुद जो निशानो बणायो ऐं बाद में ज़बरदस्ती ज़हर पीआरे बेदर्दीअ सां क़त्ल करे छॾियो। हुननि ॿुधायो त DSP कोट डेजी शौकत रिंड, SHO कुंभ असलम लगारी जवाबदारनि खां लखे रुपया रिश्वत वठी बिट बणियल आहिनि, जंहिं करे जवाबदार धुर उल्टो खेनि क़त्ल कराइण, कूड़नि केसनि में फासाइण ऐं सख़्त नतीजा भोगण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। मुज़ाहिरीन IG सिंध, DIG सखर ऐं SSP खैरपुर खां मुतालबो कयो त वाक़े जो नोटिस वठी क़त्ल में मुलविस जवाबदारनि ऐं संदसि साथारियुनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे खेनि इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। सिजावल में पीपल्स पार्टी जो 55हों योम तासीस जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। उन सिलसिले में पीपल्स पार्टी ज़िले सिजावल पारां पब्लिक पार्क वटि अवामी जलसो मुनक़िद कयो वियो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुल रशीद ख़ासखेली मूजिब जलसे में PP सिजावल ज़िले जे सदर MPA मोहम्मद अली मलकानी, नसीर अहमद शाह शिराज़ी, पाशा शाह शिराज़ी, जनरल सेक्रेटरी ऐं डिप्टी स्पीकर सिंध असेंबली MPA रेहाना लगारी ऐं MPA हीर सोहो समेत सवे कारकुननि शिरकत कई। योम तासीस जे मौक़े ते जलसे खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो पीपल्स पार्टी जो बुनियाद रखी पाकिस्तान जी अवाम खे ॻाल्हाइण जी सघ ॾिनी। पीपल्स पार्टी खे ख़त्म करण जूं केतिराई भेरा साज़िशूं कयूं वयूं पर मुकमल नाकाम वयूं। सरहाड़ी पुलिस चेकिंग दौरान मंशियात में इस्तेमाल थींदड़ सोपारियूं हथ करे 4 ॼणा गिरफ़्तार करे वरिता। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर मेहदी रज़ा मरी मूजिब पुलिस जो चवणु आहे त शहर जे सकरन नाके ते चेकिंग दौरान 2 करोला कारुनि जी तलाशी वरिती वई, जंहिंमां मंशियात गुटके में इस्तेमाल थींदड़ ख़ुश्क सोपारियुनि जा
14 कट्टा ऐं नशियावर ज़ेड 21 सोपारिन जा 20 पैकेट हथाया। जवाबदार अब्दुल्ला पठान, फतेह खान, मोहम्मद ज़रीफ पठान ऐं मोहम्मद अलियान मलिक खे गिरफ़्तार कयो वियो। पुलिस मुताबिक़ गिरफ़्तार जवाबदारनि ते केस दाख़िल कयो वियो आहे, जॾहिं त ॿिन्ही कारुनि जा काग़ज़ न हुजण करे चालान कयो वियो आहे। गिरफ़्तार जवाबदारनि मां 3 ॼणनि जो तालुक़ु हैदराबाद सां ऐं 1 ॼणे जो तालुक़ु नवाबशाह सां ॿुधायो पियो वञे।